अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सीरियल हथियार न्यूज़ माया मोहम्मद मरशम बाणी नायनु सखर मां के ब्रेकिंग न्यूज़ ॾींदो हालात सिंधु नदी जे कप ते आबाद थियल शहर सखर पाणी जे बूंद लाइ तरसी रहियो आहे। सखर जे शहरनि अनोखो एहतजाज कयो। वधीक मालूमात कंदासीं सीनियर साहबी रऊफ़ आबादी खां। जी रऊफ़ आबादी, छा तफ़सील आहिनि? सखर ॻोठारे इलाइक़े में ऐं हिन समेत ॿियनि इलाइक़नि में गुज़िरियल 2 हफ़्तनि खां पीअण जे पाणी जी खोट थी वई आहे, जंहिंजे करे इलाइक़े वासी जो आहे पूरनि इलाइक़नि मां पीअण पाणी भरण ते मजबूर आहिनि। ऐं इलाइक़े वासी इहो चवण त इन पाणी जी खोट जे हवाले सां दिल्ली इंतज़ामिया ऐं म्यूनिसिपल इंतज़ामिया खे बार बार शिकायत कई आहे, पर उन्हनि अमल दरामद न करण थी आहिनि। ऐं हुन सां गॾु गॾु मुंहिंजो इहो चवणु हो त पीअण जे पाणी जी खोट सां पीअण सबबु जो आहे जेको आहे त गुज़िरियल 2 हफ़्तनि खां आहे, जंहिंजे करे असांखे रब सचा ऐं जेको मस्जिद में पाणी जी खोट थी वई आहे। ऐं हुन सां इहो ई चयो त इन हवाले सां असां अॼु एहतजाज कयो आहे, पर उन जे एहतजाज करण बावजूद दिल्ली इंतज़ामिया या म्यूनिसिपल इंतज़ामिया कोई क़दम न खयां आहिनि। ऐं हुननि पुरजोर मुतालबो जा फिलफौरन सखर जे जंहिं इलाइक़े में पीअण जी पाणी जी खोट आहे उन्हनि पाणी फराहम करे बेचैनी ख़तमु कई। ॿी सूरत में डिप्टी कमिश्नर ऑफिस जे अॻियां एहतजाज मुज़ाहिरो थियणो आहे।